पाकिस्तान जिंदाबाद बेसिक ऑर्गेनाइजेशन तीन युवा मिजला जिले बदिन के पी ज़ेड बी ओ चेयरमैन डॉक्टर इम्ताद अली शेख ज़िली टंडे मोहम्मद ख़ान सीनियर वाइस चेयरमैन गुलाम यासीन समे महबूबल जतोई ऐं सुल्तान कुर्षी जगवाणी में थियो जॾहिं त इजलास में टंडो गुलाम बदर तालके जे चेयरमैन गुलाम लघारी मादरी तालके चेयरमैन सजाद हुसैन जतोई सिटी मादरी चेयरमैन डॉक्टर सतोष कुमार यूसी नदरपुर चेयरमैन इमाम दीन शाहाणी समेत केतिरनि ई उहिदेदारनि ऐं मैंबरनि शिरकत कई विज़िट कयो